सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 22 दिसंबर है, होत सबला छोटगढ़ दिन। कल से दिन बढ़े लगत। बौद्ध गुरु दलाई लामा आज बोध गया आयतन। सुरक्षा के कैल गेल है पुख्ता इंतजाम। बिहार के नया डीजीपी, एसपी और थानेदार के देलन सीधा आदेश। कहलन क्रिमिनल के दौड़ावा न तो तोरे दौड़व तो। पटना दीदारगंज स्थित प्रकाश पुंज के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन निरीक्षण। व्हाट्सएप 37 लाख से बेसी खाता अपन देश में बंद कर देलक। घना कोहरा रोकल रेल और जहाज के रफ्तार। मसौढ़ी में दू गो हाईवा अपने में टकरा गेल, जेकरा में एगो ड्राइवर के जिंदा जर के हो गेल मौत। गंगा में गाद के चलते कार्गो जहाज के परिचालन 10 महीना से हेया ठप। कोरोना के खतरा फिर से केंद्र देलक है सुझाव, लोग मास्क और टीकाकरण कौनो हाल में न छोड़थन। रूसी रक्षा मंत्री सर्गेई शोइगु सैनिक के संख्या 50% बढ़ावे के कैलन है ऐलान। देउबा चुनल गेलन नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता, दोसर बेर बनतन नेपाल के प्रधानमंत्री। ट्विटर के मालिक एलन मास्क कहलका कि जे कौनो मूर्ख आदमी भेटायल तो ऊ ट्विटर से दे देतन इस्तीफा। ब्रिटेन में बुखार से 19 गो लइकन के मौत के है खबर। महाबोधि मंदिर बोध गया में जोनांग मोनल चेमेस्को पूजा के आज होए समापन। हाई कोर्ट कैलक हस्ताक्षेप। पटना गया डोभी राजमार्ग हर हाल में 30 जून तक पूरा कैल जाए। कोठी थाना अध्यक्ष के हत्यारा शाने अली खां सहित 5 क्रिमिनल के पुलिस पकड़ल। 6 गो देसी बम आउ 2 गो पिस्तौल के साथे गया के अपराधी गजनी के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। पूरा अर्जेंटीना जश्न में डूबल है। फुटबॉल खिलाड़ी सभे कैलन हवाई परेड। भारत बांग्लादेश के बीच दोसर का टेस्ट मैच आज से। भारत पहल का टेस्ट मैच जीत के 1-0 से आगे है। एशियाई कुश्ती 2023 के मेजबानी दिल्ली करा। दिन पर दिन ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचते उन्हें कोरोना भी गोड़ पसार रहा है, कोरोना से भी बचते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।